न्हाड़ा शतान पर हक हुंदा ऐ, कन्नै ओह् असां कन्नै जित्ती निं सकदा जिल्ले तक असां स्थिर रैंह्दे हन। में दस्सना चांह्दी आं कि में तुं'दे अग्गें एहो जेह् स्नेह दा प्रचार निं करी सकदी जेह्ड़ा समस्यावां गी तुं'दे तो दूर रखगा। कुसै दे हाल एहो जेहा स्नेहा निं हुंदा ऐ। यीशु गलाया, "दुनिया च तुसां गी दुख होंग।" एह् उसदा हिस्सा ऐ, माफ करना, पर एह् ओह्दा हिस्सा ऐ। तुसां अपने भरोसे दा इस्तेमाल निं करी सकदे। तुसां कदें इन्ना यकीन निं करी सकदे कि तुसां हर समस्या गी अपने कन्नै दूर रक्खी सको। तुं'दा भरोसा तुं'दी समस्यावां कन्नै बचने आस्तै निं ऐ, बल्कि तुं'दी मदद आस्तै ऐ। ठीक ऐ ना? जे तुसां सिर्फ खरे हालातां च खुश रेही सकदे ओ, तां तुसां शायद भरोसे दा मतलब निं जानदे। तुसां गी बुरे हालातां च बी खुश रैह्ना चाहिदा ऐ। जे तुस सिर्फ खरे दिनां च प्रभु दा सिमरन करदे ओ, तां तुसां गी इक समस्या ऐ। तुसां गी बुरे दिनां च बी उं'दा सिमरन करना चाहिदा। जे तुस असल च कदें जंगल च प्रभु दा गुणगान निं करगे, तां तुस कदें वादे दे मुल्ख च निं पुजगे। तुसां गी तां स्हेई कम्म करना चाहिदा जिसलै ओह् करना औखा होए। तुसां गी तां स्हेई कम्म करना चाहिदा जिसलै तुं'दी ओह् करन दी मर्जी ना होए। कन्नै तां ही तुं'दी बढ़ोतरी हुंदी ऐ। तुस केई लड़ाई लड़दे ओ दुक्खां दे बेल्लै, अपने घर च कल्ले होने पर। जिसलै तुस प्रभु कन्नै हुंदे ओ, असां गिरजे च निं जी सकदे, असां बाइबल स्टडी च निं जी सकदे, असां पूजा कन्नै सिमरन दी सभावां च निं जी सकदे। एहो जेह् मौके आंदे हन जिसलै असां सारेआं गी अपनी समस्यावां दा सामना करना पौंदा ऐ। मूसा लोकां कन्नै गलाया, "सब ते पैह्ला तुसां गी समझना होग कि लोक किहो जेह् हालात च हैन, तां तुसां उसदी कदर करी सकगे।" उं'दे अग्गें लाल समंदर हा, कन्नै पिच्छें मिस्री सेना ही। मेरे ख्याल उं'दे हालात एहो जेह् हे, मन्नो असमान कन्नै टपकी के खजूर पर अटकी गे हो। तुसां समझे करदे हो ना, ओह् सालां तक गुलाम हे। ओह्दे बाद उं'दा मान बचाने आह्ला मूसा आया। उन्ना बचाव दा सनेहा सुनेआ, उन्ना गी बाह्र लेई जाया गेआ, पर दुश्मना उं'दा पीछा कीता। उं'दे अग्गें लाल समंदर हा। एह् साफ हा कि प्रभु उं'दे आस्तै एह् आसान निं बनाए दे हे। ओह् उन्ना गी अपनी ताकत दिखाना चांह्दे हे, उं'दे आस्तै लाल समंदर दे हिस्से करी के। केई बारी तुं'दे जीवन च आने आह्ली कुछ समस्यावां गी प्रभु सिर्फ इस आस्तै आने दिंदे हन, कैंकि ओह् तुसां गी अपनी ताकत दिखाई सकिए, तुआकी बचाई के। इस तरह तुं'दा यकीन बनदा रेह्, मजबूत हुंदा रेह्, जिसलै तुस प्रभु दा इंतजार करदे ओ। आमीन। इस दी शुरुआत छोटी चीजां कन्नै हुंदी ऐ, कन्नै हौले-हौले बधी के बड्डियां बनदियां ऐ। उं'दे अग्गें लाल समंदर हा, मिस्री सेना पिच्छे ही। मूसा गलाया, "डरो निं।" खले-खले अचल आत्मविश्वासी कन्नै उम्मीद रक्खी के ओह् उद्धार दा कम्म दिक्खो, जेह्ड़ा यहोवा अज्ज तुं'दे आस्तै करगा, कि'यां कि जिन्ना मिस्रियां गी तुसां अज्ज दिखदे ओ, उन्ना गी फिरी कदें निं दिखगे। यहोवा आपूं ही तुं'दे आस्तै लड़गा। हून ध्यान देओ, यहोवा आपूं ही तुं'दे आस्तै लड़गा। इस आस्तै तुसां केह् अपनी शांति बनाए रक्खो, कन्नै चुप रहो। ओह् हर लड़ाई च तुं'दा एही कम्म ऐ। ओही प्रभु दी रणनीति ऐ, चाहे कुछ बी होए। तुसां अपनी शांति बनाए रक्खो, आराम बनाए रक्खो। ओह् करदे रहो जेह्ड़ा करना तुसां जानदे ओ। इफिसियो 6 दे मताबक, ओह् सब करी के जेह्ड़ा संकट च जरूरी होए, अपनी जगह पर अचल खड़े रहो। जे एहो जेहा कुछ ऐ जेह्ड़ा तुसां करी सकदे ओ, तां जरूर करो। पर जिसलै तुसां चंगी तरह जानदे ओ कि तुस कुछ निं करी सकदे, तां तुसां आस्तै जरूरी ऐ शांति बनाए रक्खना, आराम कन्नै रैह्ना, कन्नै गलांदे रैह्ना कि प्रभु मेरे आस्तै लड़े करदे हन। प्रभु मेरे आस्तै लड़े करदे हन। जिसलै बी शतान तुसां गी गलाए, "कुछ निं होए दा ऐ," तुसां गलाओ, "झूठा ऐ, प्रभु मेरे आस्तै लड़े करदे हन।" एकदम स्हेई समें पर ओह् तौले निं आंग, पर ओह् देर बी निं करंग। खरा होंग तुसां शतान गी पलटी के जवाब देना शुरू करो। सिर्फ उसी बोलदे ही निं रैह्ने देओ। 2 इतिहास 20 कन्नै वचन 15। कन्नै ओह् गलाने लग्गेआ, "ओ सारे यहूदियो, हे यरूशलेम दे रैह्ने आह्लो, एह् राजा यहोशापात, तुसां सारे ध्यान दो, यहोवा तुसां कन्नै इ'यां गलांदा ऐ।" हुन ओह् बी बड़ी लड़ाई च ऐ। तुसां चो किन्ने इस वक्त अपने जीवन दी कुसै लड़ाई च हन? स्हेई आ, एह् सारे यहूदियो, "हे यरूशलेम दे रैह्ने आह्लो, हे राजा यहोशापात, तुसां सारे ध्यान दो, यहोवा तुसां कन्नै इ'यां गलांदा ऐ, डरो नेईं।" एह् हैरान करदा ऐ। एह् पैह्ली गल्ल ऐ जेह्ड़ी प्रभु साकी हमेशा गलांदे हन, "डरो नेईं, कन्नै ध्यान दो।" इसदा एह् मतलब नेईं ऐ कि डर मसूस ना करो, बल्कि एह् ऐ, जिसलै तुसां डर लग्गे तां भज्जना नेईं। इस आस्तै जिसलै बी प्रभु गलांदे हन, "डरो नेईं," उन्ना भावनावां दी गल्ल नेईं करदे जेह्ड़ी तुं'दे गी होंदियां न। ओह् गल्ल करै दे हन उस गल्ल दी जेह्ड़ा असां हमेशा करदे आं। जिसलै असां डरदे आं कि लोक कुसै चीज कन्नै डरदे हन, तां उस कन्नै पिच्छे हटना शुरू करी दिंदे हन, पर ओह् गलांदे हन, "नेईं, अचल खड़े रहो, डरो नेईं, अग्गें बधदे रहो।" तां एह् डर दे बारे च जरा बक्ख जेहा सनेहा ऐ। सारे यहूदियो, यरूशलेम दे रैह्ने आलो, एह् राजा यहोशापात, तुसां सारे ध्यान दो। यहोवा तुसां कन्नै इ'यां गलांदा ऐ, तुसां इस भीड़ च ना डरो, कन्नै तुं'दा मन बी कच्चा ना होए, कि'यां कि युद्ध तुं'दा निं, प्रभु दा ऐ। बधिया। लड़ाई तुं'दी निं ऐ, प्रभु दी ऐ। तुं'दे गी पता ऐ कि तुस प्रभु पर अपनी लड़ाई लड़ने आस्तै भरोसा करी सकदे ओ, कन्नै अपने जीवन दा नंद लेई सकदे ओ। केई लोक सोचदे हन कि जिसलै उन्हां गी कोई समस्या होए, तां उं'दा फर्ज हुंदा ऐ कि समस्या दे हल होने तक दुखी रेहिए। ना, प्रभु स्वर्ग च बेही के अपने दुश्मनां पर हसदे हन। कैं? कि'यां कि उन्हां पैह्लां ही दिक्खेआ हुंदा ऐ अंत गी, शुरू कन्नै काफी पैह्लां। हुन साकी अग्गें बधना चाहिदा ऐ। कल उं'दा सामना करने आस्तै जाना, हुन ओह् आदेश देआ दे हन। दिक्खो, ओह् सीस दी चढ़ाई पर चढ़े आंदे हन, कन्नै यरूशलेम नां दे जंगल दे सामने नाले दे सिरे उप्पर तुसां गी मिलगे। इस लड़ाई च तुसां गी लड़ना निं होग। एह् यहूदी कन्नै यरूशलेम रुके रैह्ना कन्नै खड़े होई के यहोवा दी तरफ कन्नै अपना बचाव दिक्खना। डरो निं, कन्नै तुं'दा मन कच्चा निं होए। कल उं'दा सामना करने गी चलना, कन्नै यहोवा तुं'दे कन्नै रैह्ङ। पूरे समें ओह् ही गलांदे हे, "अपनी शांति बनाए रक्खो, शांति बनाए रक्खो, शांति बनाए रक्खो। एह् तुं'दी निं, मेरी लड़ाई ऐ।" हुन दिक्खो केह् हुंदा ऐ। तां यहोशापात धरती दी तरफ मूंह करियै झुकेआ। तां उसदी स्थिति कुण जेही ही? प्रार्थना आह्ली स्थिति। प्रभु, में तुं'दे पर भरोसा करे करदा आं, में तुं'दे पर निर्भर आं, मिगी तुं'दा सहारा ऐ, में अपने शरीर द्वारा कुछ निं करंग, में अपना मजा छड़ने आह्ला निं आं। प्रभु, मिगी यकीन ऐ कि तुस इस वक्त कम्म करे करदे ओ। सो अपने गोड्डेआं दे बल बेही गेआ कन्नै उन्नी प्रार्थना शुरू करी दित्ती। तां यहोशापात जमाने दी तरफ मूंह फिरी के झुकेआ, कन्नै सारे यहूदियां कन्नै यरूशलेम दे लोकां यहोवा दे अग्गें डिग्गी के यहोवा गी दंडवत प्रणाम कीता, कन्नै कहातियां कन्नै कोरियां चों कुछ लेवीय खलोई गे, इस्राएल दे प्रभु यहोवा दा गुणगान उच्ची आवाज च करने लग्गे। सच गलानी आं, जे तुस लोकां ने प्रभु दा गुणगान करवाई सकिए, तां शतान दा कम्म तमाम होई जांग। ओह् लगातार एही करदे गे। वचन 21 दिक्खने आं। तां उन्नी लोकां ने सैह्मत करियै किन्ना कि ठहराया कि ओह् सुच्चेपन कन्नै सुशोभित होई के यहोवा दे गीत गाइए। लड़ाई च होने पर तुसें गी अपने परिवार गी एह् गलाना चाहिदा ऐ, "में अंदर प्रार्थना करने जाया करदा आं।" में चांह्दा आं तुस सैनिकां दे अग्गें गलांदे होई जाओ। लड़ाई दे विच ओह् नेईं गलाए करदे हन, "में प्रभु केह् करग, केह् करग, में निं जानदा, हुन में निं जानदा साकी केह् करना चाहिदा ऐ।" ओह् एह् गलाए दे हे कि यहोवा दा शुकराना करो, कि'यां कि ओह् भले हन कन्नै उं'दी दया हमेशा आस्तै ऐ। यहोवा दा शुकराना करो, कि'यां कि ओह् भले हन, उं'दी दया हमेशा आस्तै ऐ। कन्नै यहोशापात धरती दी तरफ मूंह करियै गलाने लग्गेआ, "तुं'दा शुकराना प्रभु, अस जानदे आं तुस साढ़ी तरफ ओ प्रभु, एह् लड़ाई साढ़ी निं बल्कि तुं'दी ऐ।" कन्नै उसदे बाद बाकी सारे यहोवा दा शुकराना करो, कि'यां कि ओह् भले हन, कन्नै उं'दी दया सदा आस्तै ऐ। दिक्खो अग्गें केह् होंदा ऐ। जिस समें ओह् आई के गुणगान करने लग्गे, उसी वक्त यहोवा, दिक्खो, जिसलै असां ओह् करदे आं जेह्ड़ा असां गी करना चाहिदा, ओह् नेईं जेह्ड़ा नेईं करना चाहिदा, प्रभु कम्म पर लगी जंदे हन। यहोवा अमोनियां, गोबानियां कन्नै सेईर दे प्हाड़ी मुल्कां दे लोकां पर जेह्ड़े यहूदी दे खलाफ आए कन्नै हमलावरां गी बठाई दित्ता, ओह् आपूं मरी गे। तुसें एह्दा मतलब जानदे ओ? ओह् सारे काफी उलझी गे, दुश्मन काफी उलझी गे, शतान काफी उलझी जंदा ऐ जिसलै ओह् तुसां पर अपना सब तो बधिया हथियार सुट्टदा ऐ, कन्नै ओह् तुसां सिर्फ करदे ओ गुणगान, कन्नै पूजा, कन्नै प्रभु पर भरोसा। कन्नै ओह् इन्ने उलझी गे कि उन्हां इक दूजे गी मारी दित्ता। वाह, क्या क्हानी ऐ! में एहो जेह् हालात च पुज्जी आं जित्थै में गलानी आं, "अपने गी थकाई लो।" में सब अनुभव कीता ऐ। केई बारी में सोचदी आं, शतान आखिर कि'यां एह् समझगा कि में हिम्मत निं हारगी? उसगी हाले तक एह् समझ निं आई। में इक आखरी वचन गी दिक्खना चाह्न्नी आं, जेह्ड़ा ऐ यूहन्ना 14 आयत 27। एह् घट्ट कन्नै घट्ट इस संदर्भ च आखरी ऐ। यीशु दे सुर्ग जाने तो पैह्लां उन्हां ओह् सब कीता हा जेह्ड़ा ओह् करी सकदे हे। ओह् जिए हे, उन्हां सखाया हा, ओह् मरे हे, ओह् फिरी जिंदा होए, ओह् सुर्ग जाने आस्तै त्यार हे, कन्नै इक विरासत छड्डने आह्ले। ध्यान दो, में तुसें गी शांति दे जंदा, अपनी शांति तुं'दे गी दिन्ना, जि'यां दुनिया दिंदी ऐ। में तुसें गी निं दिंदा, तुं'दा मन ना घबराए कन्नै ना डरे। एह्दे बाद साढ़े आस्तै निर्देश हन, तुं'दा मन ना घबराए, ना डरे। तुआकी उस कन्नै बेहतर बर्ताव करना चाहिदा ऐ। यीशु आखा दे हन, "दिक्खो, में तुसें गी अपनी शांति दित्ती ऐ, ओह् तुसां च ऐ।" हुन तुस उस कन्नै केह् करने आह्ले ओ? केह् तुस अपनी भावनावां गी शासन करने देने आह्ले ओ, जां तुस उस आत्म संयम गी इस्तेमाल करने आह्ले ओ, सुच्ची रूह गी प्रेरणा कन्नै, अगुवाई कन्नै, जां तुस उन्हां गी तुआकी ताकतवर बनाने देने आह्ले ओ? क्योंकि तुस शांत रेही सको, क्योंकि भरोसा करी सको कि प्रभु दा कंट्रोल ऐ, कन्नै एहो जेहा बर्ताव करी सको जि'यां तुस असल च उस पर भरोसा करदे ओ जिस पर भरोसा करने दा तुस दावा करदे ओ, कन्नै अटल रैंह्दे ओ अपने गलाने उप्पर। तुस सारे गलाओ, "मेरे अंदर शांति ऐ।" पतरस पासै मुड़दे आं, मत्ती 26 वचन 51 दी तरफ चलदे आं। पतरस हमेशा डामडोल हुंदा रैंह्दा ऐ। ओह् होंदा हा इक पल इक रूहानी महारथी, कन्नै दूजे पल ओह् समस्यावां कन्नै घिरेआ होंदा हा। पर ओह् स्हेई ऐ। मेरे विचार ने असां सारे शुरू च ओहो जेह् होंदे आं, में बी ओहो जेही ही। कोई बुरी गल्ल निं ऐ जे तुस इस हालत च ओ, कन्नै तुआकी सिर्फ एह् समझने दी कोशश करै दी आं में, कन्नै ना ही तुसां इक राती च इसी बदली सकदे ऐ। ओह् में एह् गलाना चांह्दी आं कि तुसें गी तरक्की करना शुरू करना ऐ। जे तुं'दे च हुन तो इक साल च सुधार आंगा तां ओह् बधिया ऐ, जां उस च शायद 10 साल लग्गी जांगे, मिगी परवाह निं कि उस च किन्ना वक्त लगदा ऐ। जे तुसां आखर च अचल होंग, कन्नै ओहो जेह् मनुक्ख होंग जेह्दे द्वारा प्रभु असल च कम्म करी सकिए, कन्नै भरोसा करी सकिए कि में पैह्लें ही तुआकी दस्सी चुकी आं कि में बुरे हाल च ही, पर प्रभु ने मिगी बदलेआ ऐ। आसान निं हा, पर ओह् सार्थक हा। पतरस इक भावनात्मक आदमी हा, जिदा मूंह हमेशा चलदा रैंह्दा हा, फिर बी ओह् बदली गेआ। मत्ती 26:51 कन्नै दिक्खो, यीशु दे साथियां चों इक, एह् गतसमनी दे बगीचे च हा, हत्थ बधाई के अपनी तलवार खिच्ची लेई, कन्नै महायाजक दे गुलाम पर चलाई के उसदा फन उड़ाई दित्ता। एह् पतरस ही आ, पूर्णतया भावनात्मक, पूरी तरह ने भावनात्मक। यीशु प्रार्थना करी लेई ही, उं'दे पसीने कन्नै खूनै दी बूंदां टपकी ही। उन्हां उस तकलीफ गी मानसिक कन्नै भावनात्मक तरीके ने सेहा हा। ओह् नट्ठने आह्ले निं हे, ओह् प्रभु दी मर्जी पूरी करने आह्ले हे। तां उत्थै यहूदी आया, उन्नै यीशु गी यहूदा दा चुम्बन दित्ता। ओह्दे बाद महायाजक दे दास आए, ओह् यीशु गी लेई जाने आह्ले हे फिरी नगर च, उन्हां गी मारने आस्तै, कन्नै क्रूस पर चढ़ाने आस्तै। पतरस पूरा भावनात्मक हा। में एह् सैह्न करने आह्ली निं आं। में पतरस गी जानदी आं, कि'यां कि में बी ओहो जेही आं। पर में बदली आं। हालेलुया। में पैह्ले तो काफी बदली आं। इन्हां वचनां गी दिक्खने आं तां यीशु ने उन्हां गी आखेआ, "अपनी तलवार काठी च रक्खी लेओ, कि'यां कि जेह्ड़े तलवार चलांदे न, ओह् सारे तलवार कन्नै नाश कीते जांग।" एह्दा अगला हिस्सा मिगी प्यारा ऐ। केह् तू निं समझदा कि में अपने प्यो कन्नै विनती करी सकां कि ओह् सुर्गदूतां दी 12 पलटन 80,000 तो ज्यादा मेरे अल हाजर करी देंग? पतरस, केह् तुस असल च लगदा ऐ कि में चांह्दा हां कि तुस उस बंदे दा कन्न कट्टो? जे मिगी एह् सैह्न निं करना होंदा, तां मिगी सिर्फ 80,000 सुर्गदूतां गी मंगान दी लोड़ ही, जिन्हां चुटकी बजांदे ही मिगी बचाई लैना हा। ध्यान देओ, पर पाक शास्त्र दी ओह् गल्लां कि एहो जेहा ही होना जरूरी ऐ, कि'यां पूरियां होंग? यीशु एह् समझान दी कोशिश करे करदे हे, "पतरस, मिगी एह् करना ही ऐ।" ओह् बगीचे च पैह्ले ही एह् सब गलाई चुके हे, "में एह् निं करना चांह्दा कि तुसां मिगी बचाना चांह्दे ओ तां बचाओ, पर तुं'दी इच्छा पूरी होंग, मेरी नेईं। जे तुसां एह् प्याला मेरे कन्नै दूर निं करी सकदे, तां में एह् प्याला पींगा।" जानदे ओ, केई बारी प्रभु दी इच्छा तक पुज्जने आस्तै साकी प्रार्थना च संघर्ष करना पौंदा ऐ। में एह् निं आखे करदी कि ओह् कम्म करने च आसान ऐ जेह्ड़े तुसां नेईं करना चांह्दे। में एह् निं गलाए करदी कि अपने गी चोट पजाने आह्ले गी माफ करना आसान होंदा ऐ। में एह् निं आखे करदी कि अपना मूंह बंद रक्खना आसान होंदा ऐ जिसलै तुसां कुसै दा अपमान करना चाहो। में एह् निं गलाए करदी कि अपनी शांति बनाए रक्खना आसान होंदा ऐ। में निं आखे दी कि इन्हां च कुछ बी आसान ऐ, बल्कि एह् कि कीता जाई सकदा ऐ। कन्नै जिस तरह यीशु गतसमनी दे बगीचे च संघर्ष कीता, कैंकि उं'दे द्वारा प्रभु दी इच्छा पूरी होई सके, साकी संघर्ष करने दी लोड़ ऐ इन्हां भावनावां कन्नै, गलत मानसिकता कन्नै, कैंकि प्रभु दी इच्छा पूरी होई सके साढ़े जरिए। में बी अपने जीवन च कई गल्लां दे खिलाफ संघर्ष करे करदी आं, कि'यां कि में अपने जीवन पर प्रभु दे बुलावे गी पूरी करी सकां। कन्नै उसदे कारण अज्ज तुआकी मदद मिले दी ऐ। हुन कोई होर ऐ जिसकी तुं'दी मदद करनी चाहिदी। ठीक ऐ। जि'यां कि में पैह्ले गलाया, गुस्से दी भावना सब तों खतरनाक नेगेटिव भावना होंदी ऐ। मूसा इक गुस्सैल मनुक्ख हा, उसगी प्रभु ने प्यार हा। पर उस पर काफी गुस्सा हा जिस कन्नै ओह् निपटेआ निं हा। तुस चाहे प्रभु ने किन्ना बी प्रेम करदे ओ, जे तुं'दे च गुस्सा ऐ, तां गलाना बंद करो कि तुसां गी विरासत च केह् मिलेआ ऐ। तुस जानदे ओ कि कुछ लोकां च असल च गुस्सा होंदा ऐ, कन्नै उन्हां गी एह् पता निं होंदा कि ओह् कैंह् गुस्सा हन, कन्नै इस आस्तै तुसां गी एह् पता लगान दी लोड़ ऐ कि एहो जेहा कैंह् ऐ। तुसां शायद इस आस्तै गुस्से च ओ कि'यां कि तुं'दे अतीत च कुछ अनसुलझी समस्यावां हैन, जिंदा दफनाई गी भयानक भावनावां कदें निं मरदी, ओह् अंदर रैंह्दियां न। कन्नै तुसां गी निगलदियां रैंह्दियां न। अज्ज काफी सारे लोकां दा बर्ताव बेकाबू होंदा ऐ, कि'यां कि उन्हां एहो जेहा कुछ दफन कीता होंदा ऐ जिस दे कन्नै ओह् कदें बी निपटे दे निं होंदे। मिगी काफी गल्लां कन्नै निपटना पौंदा हा। मेरे प्यो ने 15 सालां तक यौन शोशण कीता। मेरी मां निं जानदी ही कि मेरी मदद कि'यां करे, सो उन्हां नेईं कीती। उन्हां एह् ढोंग कीता जि'यां कुछ निं जानदी। उस कन्नै आखिरकार उन्हां गी बी चोट लग्गी। मिगी उसदे कारण काफी सारी समस्यावां थियां। असल च काफी समस्यावां हियां। में अपने गी समझ निं पांदी ही। मिगी समझ निं औंदा हा में ओहो जेहा बर्ताव कैंह् करदी ही जि'यां में करदी ही। प्रभु सब सखांदे हन जे असें सखान देन तां। जे तुस इन्ना बी गलाना शुरू करो कि प्रभु, में हर बेले गुस्से च कैंह् हुंदी आं, तां इसदा कारण केह् ऐ? मेरी निक्की कुड़ी जिसगी गुस्से दी समस्या ही, ओह् दूजे लोकां ने गुस्से ने रैंह्दी ही, बल्कि ओह् अपने ने गुस्से ने रैंह्दी ही। ओह् इस तरीके कन्नै कम्म निं करदी ही जि'यां ओह् करना चांह्दी ही। कन्नै सब तों जरूरी गल्ल ऐ कि उसी आखिर च इस गल्ल दा सामना करना पेआ कि ओह् अपने कम्मां कन्नै अपना मुल्ल पांदी ही, अपनी पछान नेईं। निं, ओह् जे इत्थै हुंदी तां तुआकी दसदी। उन्नै इत्थै गलान लेई मिगी इजाजत दित्ती ऐ। साढ़ा पूरा परिवार लगभग एहो जेहा ही हा। जे साढ़ी समस्यावां साढ़ा चमत्कार बनी सकदियां न, तां ओह् स्हेई ऐ। आमीन। में अपनी समस्यावां गी अपना सनेहा बनाने दा फैसला लैता, ओह् शायद तुं'दा चमत्कार बनी जाए। तुसां गी अपने दिल च सच जानना चाहिदा ऐ। तुसां गी इन्हां गल्लां गी दबाई के नेईं रखना चाहिदा। इस आस्तै गुस्सेल लोक जानी लो कि गुस्से दी इक जड़ हुंदी ऐ। कन्नै मिगी पूरी तरह पता नेईं ऐ कि मूसा दे गुस्से दी जड़ केह् ही, पर में एह् जानदी आं कि ओह् कदें उस कन्नै निपटेआ नेईं हा। जिसलै मूसा उस पर 10 हुकम लेने आस्तै गेआ, उन्नै लौटी के आने पर उन्नी लोकां गी सोने दे बछड़े दी पूजा करदे दिक्खेआ। ओह् काफी भावुक होएआ। उन्नै उं'दी हुकमां गी जमीन पर सुट्टी दित्ता, कन्नै प्रभु गी अपनी उंगली कन्नै लिखेआ हा, कन्नै उन्हां गी तोड़ी दित्ता। ओह् इन्ने आवेश च आया कि उन्नी एह् बी नेईं सोचेआ कि ओह् केह् करे दा ऐ। उसगी ओह् पाने च 40 दिन लग्गे, कन्नै हुन कुछ लोकां दे बुरे बर्ताव दे कारण उसने उसी फिरी जाइयै 40 दिन गुजारने हे। फिरी ओही सब करने च असां किन्नी बारी अपनी समस्यावां गी बदतर बनांदे हन। उसदे बारे च गुस्से होई के जेह्ड़ा होए करदा हुंदा ऐ, असां उन्हां गी पैह्लें कन्नै कुत्थै बदतर बनाई दिंदे हन। ठीक ऐ, जे असां अपनी शांति बनाए रखदे आं, तां प्रभु साकी जवाब दिंदे हन, साढ़ी अगुआई कन्नै मार्गदर्शन करदे हन। उसदे अलावा इक एहो जेहा मौका ऐ जिसलै मूसा इस्राएलियां कन्नै जंगल च हा, कन्नै ओह् प्यासे होने दे कारण पानी मंगा दे हे। उन्हां बदमिजाजी कन्नै शिकवा करना कन्नै मूसा पर दोश लगाना शुरू करी दित्ता। सच गलानी आं, में निं जानदी मूसा 40 सालां तक उन्हां गी कि'यां सैह्न कीता। में असल च निं जानदी। में इक दिन बी सैह्न निं करना हा। में गलाना हा, "दिक्खो, में मैह्ल छड़ी के आई, कैंह् कि तुसां लोकां गी इत्थै कन्नै कड्ढी सकां। में घट्ट तो घट्ट हुन खरा रुख दिक्खना चाह्न्नी आं।" पर उन्हां लोकां दी शकैतां बंद निं होइयां। "साकी पानी चाहिदा ऐ, पानी चाहिदा ऐ साकी।" ओह् मूसा प्रभु अल गेआ, उन्हां बी पानी चाहिदा ऐ ते उन्हां गी पानी निं मिलेआ। तां ओह् मिगी मारी देंगे। प्रभु मूसा ने गलाया, "ओह् चट्टान दिक्खा दे ओ, अपनी लाठी लेओ, टोला पर मारो, कन्नै उस चों पानी निकलने लग्गा।" कन्नै एह् इक कुदरती हालात हे जिसदा रूहानी रिश्ता हा। नोए नियमा दी कताब च कि जिसलै यीशु नामी चट्टान गी मारेआ गेआ क्रूस पर, तां उन्हां चों जिंदा पानी बैह्न लग्गेआ। कन्नै जेह्ड़ा कोई उस पानी गी पींदा हा, उसगी फिरी कदें प्यास निं लगदी ही। हुन बाद च कुछ म्हीनेआं दे बाद, में निं जानदी किन्ने वक्त बाद ओही गल्ल फिरी होई। ओह् इक दूजी चट्टान दे अल हे, कन्नै ओह् प्यासे हे, कन्नै बदमजाजी कन्नै बुदबुदा कन्नै शकैतां करे करदे हे, तां मूसा गुस्से च बोलेआ। कन्नै गुस्से होने पर असां भावुक हुंदे हन। उन्नै प्रार्थना कीती, "उन्हां गी पानी चाहिदा ऐ, हुन में केह् करां?" तां प्रभु ने गलाया, "ध्यान दो कि जिसलै तुसां भावावेश च हुंदे ओ, तां ओह् निं सुनदे जेह्ड़ा प्रभु गलांदे हन।" उन्हां गलाया, "चट्टान गी आखो कि पानी दे।" पर मूसा जाई के उसगी दो बारी मारेआ। इसदा रिश्ता इस कन्नै एह् ऐ कि असां मसीह गी फिरी क्रूस पर निं चढ़ाई सकदे। उन्हां गी पैह्लें ही क्रूस पर चढ़ाया गेआ ऐ। असां हुन जेह्ड़ा चांह्दे आं, ओह् पाई सकदे आं, प्रार्थना करी के, उसगी सामने बलाई के, उसी आने गी गलाई के। उन्नै गलाया, "तुस हुन चट्टान गी गलाओ कि पानी दे।" उन्नै उसगी बजाए दो बारी मारेआ। प्रभु गलाया, "कि'यां कि तुसां मेरे उप्पर भरोसा करी के ओह् नेईं कीता जेह्ड़ा में करने गी गलाया हा, कि'यां कि तुस मेरा आदर नेईं कीता इस्राएलियां दे अग्गें, तुसां वादे दे मुल्क च उं'दी अगुवाई नेईं करगे।" कैं? में उ'नें गी 40 सालां तक सैह्न कीता ऐ, कन्नै हुन जिसलै असां उसदी हद्द तक पुज्जे हन, तां मिगी अंदर जाने दी निं मिलगा। में तुआकी दस्सना चांह्दी आं कि मेरे प्रभु कन्नै इसदे बारे च जरा कोई गल्ल होई ऐ। में गलाया, "प्रभु, एह् तां तुस जानदे ओ कि मार्गदर्शक संपूर्ण निं होई सकदे।" एह् सुनो जेह्ड़ा प्रभु मिगी गलाया, "जिन्ना कि ज्यादा दित्ता जंदा ऐ, उन्ना तो ज्यादा उम्मीद हुंदी ऐ।" मूसा गी आदर मिलेआ हा उन्ना लोकां गी बाहर लेआन दा, मिस्र च गुलामी चों, जंगल द्वारा। ओह् अपनी लाठी लेई के गे हे, जिदे द्वारा प्रभु कई ताकतवर हैरानी आह्ले चमत्कार कीते। जिसलै उन्नी उसी कन्नै लाल सागर गी छुएआ, ओह्दे हिस्से होई गे। मूसा गी केई म्हान कम्मां च शामिल होने दा मौका मिलेआ। मेरी गल्ल याद रक्खो, जिसलै प्रभु तुआकी म्हान चीजां दे बारे च दस्सिए, कन्नै ओह् तुसां कन्नै म्हान गल्लां करदे हन, कन्नै ओह् तुआकी म्हान जानकारी देइए, कन्नै ओह् तुआकी इस्तेमाल करिए, तुंदे परिवार आस्तै म्हान कम्म करिए, तुसां गी सिर्फ उसदे बारे च उत्साहित निं होना ऐ जेह्ड़ा उन्नै कीता ऐ। उस कन्नै इक बड़ी जिम्मेदारी बी मिलदी ऐ। जिन्ना कि काफी दित्ता जंदा ऐ, उन्ना कन्नै काफी उम्मीद हुंदी ऐ। सिर्फ इन्ना ही नेईं, ज्ञान कन्नै जिम्मेदारी बी मिलदी ऐ। इस सच्च दे कारण अज्ज तुसां इत्थै आए, तुसां पर हुन उस कन्नै ज्यादा जिम्मेदारी ऐ जिन्नी इत्थै आने पर ही, कि'यां के हुन तुस कुछ ज्यादा जानदे ओ जेह्ड़ा इत्थै आने पर नेईं जानदे हे। इस आस्तै हुन तुसां पर पैह्लां कन्नै ज्यादा जिम्मेदारी ऐ अपनी भावनावां गी कंट्रोल करने दी। कि'यां कि हुन एह् गल्ल पक्की ऐ कि तुआकी ज्यादा ज्ञान ऐ, तुआकी शायद ओह् खरा निं लग्गग जेह्ड़ा में गलानी आं, पर इत्थै जाने पर तुसें गी उलझन निं होग। में आखी दी आं कि साकी अपनी भावनावां पर कंट्रोल करना चाहिदा ऐ, उन्हां गी अपने पर कंट्रोल निं करना देना चाहिदा ऐ। घट्ट तो घट्ट जिसलै तुस अपना आपा खोई के जोश च आई जाओ, तां समझी लैओ कि पाप ऐ, कन्नै उसदा पश्चाताप करो। में बालकनी च बैठे लोकां गी दिक्खा दी, एह् ना सोचां कि में उ'नें गी नेईं दिक्खा दी। में उ'नें सारें गी दिक्खै करदी आं जेह्ड़े अपने घरां च टीवी जां कंप्यूटर दे जरिए दिक्खै दे हन। में तुसां कन्नै बी गल्ल करै करदी आं, सिर्फ इस कमरे च बेह् लोकां कन्नै नेईं, में हर जगह दे लोकां कन्नै गलाए करदी आं, अपनी भावनावां गी कंट्रोल च करो, उन्हां गी अपने पर कंट्रोल ना करने देओ। साकी स्थिर बनना ऐ। आमीन। ठीक ऐ। मेरे अल वचनां दी इक सूची ऐ, जिन्ना कि असां इक दे बाद इक पर्दे पर लाने आह्ले आं। उसदे बाद असां खत्म करगे। में चांह्दी आं कि तुसां खुद एह् दिक्खो। गुस्से कन्नै जलजलाहट गी छड़ी देओ, कुढ़ो निं, उस कन्नै बुराई निकलगी। जिसलै बी तुसां अपनी भावनावां गी कंट्रोल निं करगे, तुस मुश्किल च पौंगे। जरा देर कन्नै गुस्सा करने आह्ला ऐ, ओह् बड़ा समझ आह्ला ऐ, पर जेह्ड़ा अधीर ऐ, ओह् मूढ़ता दी बढ़ोतरी करदा ऐ। देर कन्नै गुस्सा करना, वीरता कन्नै अपने मनै गी बस च रक्खना, नगर गी जित्ते लैने कन्नै बधिया ऐ। जेह्ड़ा मनुक्ख अकलमंदी कन्नै चलदा ऐ, ओह् देर ने गुस्सा करदा ऐ, कन्नै अपराध गी भुलाना उसगी सुहांदा ऐ। गुस्सैल मनुक्ख दा दोस्त निं होना, उसी अपना दोस्त निं बनाना ऐ। कन्नै इकदम गुस्सा करने आह्ले दे कन्नै निं चलना। गुस्सा करने आह्ला मनुक्ख हमेशा झगड़ा मचांदा ऐ, कन्नै एह् ज्यादा गुस्से करने आह्ला अपराधी बी हुंदा ऐ। गुस्सा तां करो, पर पाप ना करो। सूरज छिपने तक तुं'दा गुस्सा ना रहे। कृपया ध्यान देओ कि प्रभु एह् निं गलाया कि गुस्सा ना करो। गुस्सा इक भावना हुंदी ऐ। जे कोई तुं'दे गी नराज करे, ठेस पुजाए जां तुं'दे कुसै प्यारे दे कन्नै कुछ गलत करे, तां तुआकी गुस्सा मसूस होई जांगा। इ'यां ही ऐ जि'यां अपनी कोई प्यारी चीज खोने पर तुस हताश मसूस करदे ओ। जे कोई प्यारा मरी जाए, तां तुं'दे गी अफसोस हुंदा ऐ। एह् नामुमकिन ऐ कि असां जीवन च कुछ मसूस नेईं करिए। में तुआकी कुछ मसूस करने आस्तै नेईं रोके करदी, पर एह् जरूरी ऐ कि असां खरी भावनावां दा आनंद लेइए, बुरी वालियां पर कंट्रोल करना सिक्खिए, कि'यां कि एहो जेहा नेईं करने पर असां दुश्मन आस्तै इक नमां दरवाजा खोलदे आं, जेह्ड़ा असां नेईं खोलना चाहिदा ऐ। असां जां तां अपनी भावनावां पर कंट्रोल करना सिक्खी सकदे आं, जां असां उन्हां गी अपने पर कंट्रोल करने देई सकदे आं। नीति वचन 25:28 गलांदा ऐ, "जिस दी रूह बस च निं, ओह् एहो जे नगर दी तरह ऐ, जिस दी शैह्‌रपनाह नाका करियै तोड़ी दित्ती गई होऐ।" इस दा मतलब, ओह् शैह्‌र हर तरह दे हमले दा शकार होई सकदा ऐ। एह् हैरान करदा ऐ कि साढ़े जीवन किन्ने बेहतर हुंदे हन जिसलै असां अपनी भावनावां दा मार्गदर्शन लैना बंद करना सिखदे आं। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जायस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सो कि अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करिके अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करा। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जायस दी सभावां दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।